मेरे करीबी दोस्त आजकल अजीब नफसियाती मसले का शिकार हैं। ये 52-53 बरस के खुशहाल बिजनेसमैन हैं। ये सेल्फ मेड इंसान हैं। इन्होंने मजदूरी से अमली जिंदगी का आगाज किया। अल्लाह ताला ने करम किया और इन्होंने करोड़ों रुपए कमाए। ये अब इस्लामाबाद के पॉश सेक्टर में रह रहे हैं। इनका लंबा चौड़ा बिजनेस है, अच्छा खासा बैंक बैलेंस है और ये पाकिस्तान की सियासी क़यादत के मजमूई टैक्स से ज़्यादा टैक्स देते हैं। ये सेहतमंद भी हैं, खूबसूरत भी हैं और स्मार्ट भी। इन्हें कपड़े पहनने और रहने सहने का सलीका भी आता है। अल्लाह ने इन्हें नेक और साले औलाद से भी नवाज रखा है और ये खुद भी ठीक ठाक नेक इंसान हैं, लेकिन इसके बावजूद इनका दुनिया से दिल उचाट हो गया है और ये 52 साल की उम्र में दुनिया से रुखसत होना चाहते हैं। ये बार बार कहते हैं मैंने जिंदगी में जो देखना था देख लिया, मुझे अब दुनिया से पर्दा कर जाना चाहिए। ये इस फीलिंग के दौरान शदीद डिप्रेशन का शिकार हो जाते हैं। ये फोन बंद करते हैं और अपने दफ्तर के सोफे पर लेट जाते हैं या फिर घर के बेसमेंट में कैद हो जाते हैं। ये बेमकसदियत का शिकार हैं। इनकी जिंदगी बेरंग हो चुकी है और अब इन्हें दुनिया की किसी चीज में कोई कशिश महसूस नहीं होती। अल्लाह ताला का इन पर खुसूसी करम है। ये मजहबी इंसान है, क्योंकि अगर ये मजहबी ना होते या फिर जिंदगी में इनका एक आध ऐसा दोस्त ना होता जिसके सामने ये हर किस्म की बात कर सकते हैं, तो ये अब तक खुदकुशी कर चुके होते। ये इस मुल्क में इस फीलिंग, इस सूरत हाल के अकेले शिकार नहीं हैं। हम में से 90% लोग ऐसी ही सूरत हाल से गुजर रहे हैं। हमारा दिल दुनिया से उचाट हो चुका है और हम मरने के बहाने तलाश कर रहे हैं। हम मर जाना चाहते हैं या किसी को मार कर मरना चाहते हैं। हमारे गुस्से का आगाज अमूमन मार दूंगा, मर जाऊंगा, मैं तुम्हें नहीं छोड़ूंगा, मेरा दिल करता है मैं इस पर तेल छिड़क कर आग लगा दूं और मैं पूरे मुल्क को आग लगा देना चाहता हूं, वगैरह वगैरह किस्म के फिक्रों से होता है। हम रोजाना ऐसी दर्जनों हरकतें भी करते हैं जिनसे हमारे मरने के चांस पैदा हो सकते हैं। मसलन हम ज़ेब्रा क्रॉसिंग से सड़क अबूर नहीं करेंगे। हम किसी भी जगह ऐन दरमियान से सड़क पर आ जाएंगे और 100 किलोमीटर फी घंटा की स्पीड से दौड़ती गाड़ियों के दरमियान से सड़क पार कर जाएंगे। हम सड़क पर वॉक करना शुरू कर देंगे। हम जानबूझकर ऐसी चीजें खाएंगे जिससे हमें हैजा हो सकता है। हम मेडिकल स्टोर से दवा खरीदेंगे और अपना इलाज खुद शुरू कर देंगे। हम हकीमों का हर किस्म का नुस्खा आंखें बंद करके खा जाएंगे। हम CNG पर चलने वाली वैगन में ऐन सिलेंडर के ऊपर बैठ जाएंगे। हम वैन और बस से लटक 50-50 किलोमीटर सफर कर जाएंगे। हम बंद फाटक से ऐन इस वक्त गुजरेंगे जब ट्रेन हमसे चंद सेकंड के फासले पर होगी। हम डेंगू की वबा में छत पर सोएंगे और खुद को मच्छरों के हवाले कर देंगे। हम जानबूझकर गंदा पानी पिएंगे। हम लोग देसी भट्टी की वो शराब पी जाएंगे जिससे हर साल सैकड़ों लोग मर जाते हैं। हम अपनी नौकरी, अपने रिस्क को लात मारेंगे और पूरे खानदान को खुदकुशी तक ले जाएंगे और हम हर इस एहतजाज में जरूर शरीक होंगे जिसमें सरकारी इमारत को आग लगाई जाएगी, पुलिस पर पथराव होगा और आखिर में पुलिस मुजाहिरीन पर गोली चलाएगी। ये क्या है? ये सब खुदकुशी के महज़ब तरीके हैं। हम जिंदगी से बेजार हो चुके हैं। चुनांचे हम में से ज्यादा बेजार लोग बराह रास्त खुदकुशी कर लेते हैं, जबकि बाकी मरने के महज़ब तरीके तलाश करते रहते हैं। इनमें से भी कुछ लोग किसी एक्सीडेंट का शिकार होकर अपनी मुराद तक पहुंच जाते हैं और बाकी लोग मेरे इस दोस्त की तरह डिप्रेशन का तोहफा लेकर फिरते रहते हैं और इस खलजान में दुनिया से रुखसत होने का कोई मजहबी, तिब्बी और समाजी तरीका तलाश करते रहते हैं। अब सवाल पैदा होता है, ऐसा है क्यों? हम सब खुदकुश क्यों हैं? हमारे डिप्रेशन, हमारी खुदकुश सोच की वाहिद वजह खुशी है। हम खुश नहीं हैं और खुशी की कमी इंसान को हमेशा मौत की तरफ ले जाती है। तिब्बी साइंस कहती है दुनिया में खुश रहने वाले मरीज इंतहाई मुहलक अमराज में मुब्तला होने के बावजूद तवील अरसे तक जिंदा रहते हैं, जबकि मायूस और नाखुश लोग मामूली नजरे, छोटी सी चोट और खांसी के हल्के से हमले के बाद फौत हो जाते हैं। खुशी दुनिया का सबसे बड़ा विटामिन होती है और अगर हमारे पास ये विटामिन नहीं तो फिर दुनिया की कोई चीज़ हमें आसूदा नहीं रख सकती और ये विटामिन खुश रहने की आदत से पैदा होता है। हमें अगर खुश रहने की आदत नहीं तो हम ये विटामिन पैदा नहीं कर सकते और यूं हम दुनिया की तमाम सहूलतें, तमाम आराम पाकर भी खुशी हासिल नहीं कर सकते। हमारे 90% लोग इस क्राइसिस का शिकार हैं। इन्हें बचपन से खुशी की ट्रेनिंग नहीं मिली, किसी ने इन्हें बताया ही नहीं। अल्लाह ताला ने इन्हें दुनिया की इंतहाई आइडियल वक्त में पैदा किया। इंसान आज के दौर में अपनी 90% ख्वाहिशात पूरी कर सकता है,
یہ دنیا کا امیر ترین شخص بن سکتا ہے، یہ دل سے لے کر بال تک ٹرانسپلانٹ کرا سکتا ہے، یہ چاند پر جا سکتا ہے، سمندر میں 10 کلومیٹر گہرائی تک پکنک منا سکتا ہے۔ آج دنیا میں کینسر کا علاج ممکن ہے۔ آپ امیر یا کامیاب ہیں تو پوری دنیا آپ کے لیے کھلی ہے، اور آج کے زمانے میں سیاہ فام باشندہ امریکہ کا صدر بھی بن سکتا ہے۔ کسی نے انہیں یہ نہیں بتایا۔ ہم سب سے پہلے اس چیز کو انجوائے کرنا چاہیے جو ہم حاصل کر چکے ہیں، اور اس کے بعد باقی حسرتوں اور خواہشوں کی طرف بڑھنا چاہیے۔ کسی نے ہمیں نہیں بتایا انسان اللہ تعالیٰ کی واحد مخلوق ہے جو جسم، دماغ اور روح کا مجموعہ ہے۔ پودوں اور جانوروں میں جسم اور روح ہوتی ہے، دماغ نہیں ہوتا، جبکہ فرشتوں اور جنوں کے پاس دماغ اور روح ہے لیکن جسم نہیں ہے۔ ہمارے پاس تینوں ہیں اور یہ تینوں زندہ ہیں اور انہیں روزانہ خوراک کی ضرورت ہوتی ہے۔ ہم جس طرح جسم کو کاربوہائیڈریٹ، پروٹین، فیٹس، وٹامنز اور پانی دیتے ہیں، ہم جس طرح جسم کی صفائی ستھرائی اور خوبصورتی کا خیال رکھتے ہیں، ہم اسے گرمی، سردی، بارش، چوٹ اور حادثے سے بچاتے ہیں، اور ہم جس طرح اس کا علاج معالجہ کرتے ہیں، بالکل اسی طرح ہمارے دماغ، ہماری روح کو بھی علاج، معالجے، نگہداشت اور خوراک کی ضرورت ہوتی ہے۔ اور ہم جس طرح جسم کو خوراک نہیں دیتے تو اس سے ہمارا جسم مرجھا جاتا ہے، ہم کمزوری، سستی اور بیماری کا شکار ہوتے ہیں۔ بالکل اس طرح جب ہماری روح اور دماغ کو بھی مناسب اور بروقت خوراک نہیں ملتی ہے تو یہ بھی جسم کی طرح بیمار، کمزور اور سست ہو جاتے ہیں، اور یوں ہماری زندگی سے خوشی اور سکون کم ہو جاتا ہے۔ اب سوال یہ ہے، دماغ اور روح کی غذا کیا ہے؟ ہمارے دماغ کو نئے آئیڈیاز، نئی معلومات، نئی انفارمیشن، نیا علم، نئی فکر اور نئی رائے چاہیے ہوتی ہے۔ ہمارے ذہن میں روزانہ 4000 سوال پیدا ہوتے ہیں اور ہمارا ذہن ہم سے ان کا جواب مانگتا ہے، لیکن ہم دماغ کے یہ سوال مسترد کر دیتے ہیں۔ یوں ہمارا دماغ سوالوں کا قبرستان بن جاتا ہے، اور قبرستانوں میں کبھی خوشی کی گھاس نہیں اگتی۔ ہمارے دماغ کی خوراک کتابیں، گفتگو کے فورمز، دانشوروں کے ساتھ بیٹھک، ٹیلی ویژن، تھیٹر، فلم، آرٹ، ریسرچ، آثار قدیمہ کی سیر اور تفکر ہوتی ہے۔ ہم میں سے کتنے لوگ ہیں جو اپنے ذہن کو یہ خوراک دے رہے ہیں؟ اس طرح مثبت کام روح کی غذا ہے۔ دنیا کا ہر مثبت کام روح کی خوراک ہوتی ہے، اور دنیا کی ہر منفی سرگرمی ہماری روح کے لیے بیماری۔ دنیا میں مذاہب کو روح کی غذا اس لیے کہا جاتا ہے کہ یہ انسان کو مثبت سوچ اور مثبت کام کی طرف راغب کرتے ہیں۔ یہ آپ کو غیبت، چغل خوری، بدتمیزی، ضد، ہٹ دھرمی، لالچ، ظلم، منافقت، طمع، کنجوسی اور تنگ دلی سے روکتے ہیں۔ یہ آپ کو فلاح عامہ، خدمت، برداشت، وسعت قلبی، سخاوت، انسانیت، رحم دلی، گواہی، انصاف اور عبادت کی طرف لے جاتے ہیں۔ اور یہ وہ تمام مثبت سرگرمیاں ہیں جو روح کی وٹامن ہوتی ہیں، اور ان سے روح کے اندر سکون پیدا ہوتا ہے، اور یہ سکون خوشی بن کر ہمارے چہرے، ہماری آنکھوں میں چمکتا ہے۔ لیکن روح کی غذا یعنی مثبت طرز عمل، ذہن کی غذا یعنی مطالعہ، اور جسم کی غذا یعنی متوازن خوراک کے لیے ٹریننگ چاہیے، اور ہم اپنے بچوں کو یہ ٹریننگ نہیں دے رہے۔ چنانچہ ہم میں سے ہر شخص جوانی اور ادھیڑ عمری کے دور تک پہنچ کر پریشان ہو جاتا ہے۔ ہماری زندگی میں بے مقصدیت بڑھ رہی ہے، ہم اداس ہو جاتے ہیں، اور یہ اداسی ہمیں خودکشی کی طرف لے جاتی ہے۔ لہٰذا ہم میں سے زیادہ تر لوگ اپنی ذات میں خودکش بن چکے ہیں، اور خوشی کے علاوہ ہمیں اس سے کوئی نجات نہیں دلا سکتا۔